हाँ। पीर कुटर देखलिए ककरो? जी नहीं मरर बाबा। नहीं देखलिए पीर कुटर? नहीं मरर बाबा। अरे ओ एने सुना। आ? ई कहै छै हम पीर कुटत नहीं देखलिए। नहीं देखलकै तबे ने कहै छै नहीं देखलिए। दुल्हीन। हाँ। एने आबो ए, एने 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 आबो। पीर कुटत यहाँ नहीं देखलिए ककरो? जी नहीं। ए दुल्हीन। हाँ भाईजी। अच्छा ए वाला भाजी नहीं लगाओ, बाऊ लगा, बाऊ ससुर है कन्या। हाँ मरर बाबा। हाँ बाबा लगाओ। तब ते दादा न लगता है। हाँ वो दादा भेल कन्या है। पीर कुटे नहीं देखलिए ये? जी नहीं। अच्छा क्रियाक्रम बुझे छियै? नहीं मरर बाबा। संस्कार बुझे छियै? संस्कार? जी नहीं। देखियो यहाँ जे एतेक बड़का घूंघट लए के एलियै ये, ई अच्छा औरत के पहचान भेलै। लोग सब जे देखलक ने एतना घूंघट में जे कन्या के, त लोग सब कहलक कि बाप रे बाप कन्या बड़ संस्कारी छै। कन्या यहाँ जे ई घूंघट लेने छियै ई संस्कारी महिला के पहचान भेलै। आ एगो संस्कारहीन महिला होइ छै जे 2 दिन तक घूंघट में रहै छै, तेतर दिन आधा मांग, चौथा दिन पूरा मांग खाली, आ देख देख के बाबू भैया बजबैत रहै छै ताली, ओकरा कहै छै संस्कारहीन महिला। दुल्हीन। हाँ मरर बाबा। हाँ वह प्रकार से एगो होइ छै दाह संस्कार। बुझै छियै दाह संस्कार? नहीं मरर बाबा। साफ ने? जी नहीं। ओ अच्छा अच्छा कोनो बात नहीं। एगो और बात छै, अग्निदान बुझै छियै? हाँ मरर बाबा। चलो कोनो चीज बुझ गेलै बात के ठीके छै। केकरा कहैये? मरार जी जे शादी बियाह में मरुआ में दान होइए ओकरे अग्निदान कहल जाइए। दुल्हीन। हाँ। यहाँ अगर नहीं जाने रहिए तो यहाँ कहती हम नहीं जाने छी। शादी बियाह में जे मरुआ में दान होइए ओकरा नहीं कहिए। राम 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 राम। कन्या। हाँ। शादी विवाह में जे लड़की के दान करैये ओकरा कन्या दान कहै छै कि नहि? अग्निदान कहै छै, ओकरा कन्या दान कहै छै। आ दाह संस्कार अग्निदान केकरा कहै छै सुनि लियौ। उ लकड़ी के बटोरि बटोरि के चिता बनाबैये, ओहि चिता में मुख अग्निदान करै छै, आगि लगा देल जाइ छै, ओकरा लए कहै छै अग्निदान। कन्या। हाँ। आ वह प्रकार से यहाँ के स्वामी के नाम से पूरा हित बन बाबू भैया माँ बहन सब मिलके समाज मिलके यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुछ पुत्र बना के लए के अयलै है। की लए के आयल ये कुश के कुछ पुत्र बुझै छियै ने? हाँ। आइ वएह कुश के कुछ पुत्र में जे छै यहाँ जे रंगीन वस्त्र पहनने छियै, हाँ। एहि वस्त्र के खोलबा देब, इहो न हेतै, हाथ के लाही चूड़ी फोड़बा देब, वना नहीं मानबै, जोर जबरदस्ती क्या के शीत के सिंदूर के धुलवा देब, आ यहाँ के सादा वस्त्र पहना के घाट पर ला जाब, घाट मोल ला के यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुछ पुत्र में अग्निदान करा के दाह संस्कार करा देब। दाह संस्कार। आगे माँ आइयो आगे के नाम में राम के आगे स्वामी मुँह आगे माँ माइयो आगे के ना के दे बई के आगे सामी मुखया हगिया धैरज बानू दुल्हीन ई रोने ढोने से कुछ न है। हे के देवे हे मकर बई हे के मा माइयो आगे माँ आइयो आगे पार ता बड़ी सा सगे आगे सामी पगैया दया आजबा एगे पोप सा लगाया में आगे माँ माइयो आगे बार ते परी सा गई दुल्हीन ओते रोदन न करिए दुल्हीन। भाग्य धैली ये है कि नहीं, उ भाग गया। हत पोपी सानगारा में गे माँ माइयो आहे सा आसू जी आहे जारा ला करा माहे आहे पूजा लाई कपा अरबा दुल्हीन क्या इतने काने छो है एक दूर या संसार में एक माँ आइयो आगे माँ हे हे दुल्हीन हे हे माइयो की भेला हे आगे के नाम के बई के आगे पोपी सना नगा हर में हे दुल्हीन हे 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 के बाता में नकारा बई हे के माँ आई दुल्हीन हे हे माँ भैया माँ बहन द्वार पर भीड़ लगैले। हाँ बोलो ना, तोरा के के की कहल का है? कहलक गे, हाँ। आज तोरा स्वामी के नाम से हाँ बोलो ने। उसके कुछ पुत्र बना लेली। हाँ। सरहा घाट पला जाके हाँ। घाट मोल ला। हाँ बोलो ने। स्वामी के नाम से कुश के कुछ पुत्र में अग्नि दान करे। दुल्हन, नहीं तो भैया जरा तू कथी लेते काने छो? रंगीन साड़ी उतार के हाँ बोलो ने हे। सफेद वस्त्र पिन्हई तो हाथ के लाही चूड़ी पर देतो। नहीं तो भाई फोड़े ले। हे हे दुल्हन, तोरा कहै छै ने नहीं चला काने। गया गदा पई के। एक चुप कर। आई बे, एके ताती लागल हे के, हे ओ बाप, एके ताती लागल छै हे के, हे हे के। दुल्हन, हे। ए बताती हे लाग। दुल्हन, हे। एके ताती लागलो के। हे दुल्हन। अरे बा, मोर हे। गेलो। हे। मोर। बढ़िया है रे, तू कथी ला बाप बाप करे छी? हे ओ बाप। हे गे सुनीता गे। मोर गेलै हो। हो गे। हे हे दुल्हन, हे। दांती लागल छै। हे दुल्हन। दांती हे लाग गेलै। भगवान। हे के देखी ने गे दुल्हन, हे। छुटलै। हे दुल्हन। बाप रे बाप। हे हे। चाय पिए खातिर काने छौ? हे, क्या ते बेहोश भए जाइ छ? हे दुल्हन। आगे। हाँ बोलो ने। ऐ दुनिया में 12 बरस से हाँ बोलो। ई भरोस रहे कि आब स्वामी चल। हेने आयल गे। दुल्हन। हमरा आगू में आयल हेने के दुल्हन वाली। हे रे, की कहै छी रे? हेने नाम उठा के ओने अरे दांती लागे बा, छै। हे गे। ए बला के चुप कर। अरे बा, लगे। हे हे। चुप कर हे गे, चुप कर। कानै छै देखो। हे रे, चुप नहि करै छै। सासू जी। अच्छा, धैर्य जमाना एक कटिया। हे भगवान, की कर देलहो महाराज जी? दुनिया के सारा मैं डराबो। केकरा देखी कान्हा पैगे धरा जाके माँ। पानिहा में मनिहा दुल्हनिया। दुल्हन, हे दुल्हन। दिल में हे थई राजा हे बांधिया किया है दुल्ही। बढ़िया बेटी है, दिला में धैरा जन हो राम। धर्मा का कैते दुलारिया, बार बार कई जना के होई ने, बार बार कई जना दुलारिया। होइ छै दुलारी के दुनिया के सारा संसार रवेरा। एक चुप कर, एक चुप हे कर। हे दुल्हीन, हे हे हे, तू किया ना करे चाहे? हे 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 गे, हे गे, देखी देखी, दांती लागे लगे। कानै छै गे। हे गे, हे गे। हल्ला हे बंद कर। भगवान, हे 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 दुल्हीन, हे हे। मर गेलो। हे रे बढ़िया, क्या मरते रे? मर गेलो। मर गेलो, मर गेलो। हे गे ए हे पाइन नहीं दी नाक मुन हे गे नाक मुन हे गे ए, हे, हे। नाक मुन नाक मुन नाक मुन मर गेलो। अरे बाप रे बाप, ए हे तोरा की होइ छै, किया बेहोश भए जाइ छौ हे? तू चुप रह, हम मदर जी से पूछै छियै दुल्हिन की कहलकै हमरा दुल्हिन के हम पूछै छियै। हे हे कनिया चाय पीबह? अरे तोरा मजाक नीक लागै छौ? अरे चाय लए कानै छै? चाय लए कानै छै। पानि पीबै कन्या के? पानि भए एक गिलास पानि पी लिअ। दहन दही हंसै छै, दह एक गिलास हे पानि पी लिअ कनिया। दुल्हिन पानि पीबह? हे हे मदर जी। हाँ। की तू हमरा पुतोह के कहि देलहु जे हमर पुतोह हेते कानैया? तोरा पुतोह के हम की कहबै? जब तक तू कुछ कहलहो ने तब हमर पुतोह कानै छै केना के? तोहर पुतोह वही हे गे अजबारे पागल, पानि नहि पिलकै कोनो दिमाग नहि छै, चाय खातिर कहले छै। हे रे कुछो ले कानै छै, तोरा जरूरी छौ? नहि ने छौ जरूरी। तू चाय दही चुप भए जेतौ। चाय दही, चाय दही। हेबे। आहो मदर जी। हाँ। तू की हमरा पुतोह के कहि देलहु जे हमर पुतोह हेते कानैया? तोरा पुतोह के हम कुछो ने कहलियै, वही अजबारे कानै छौ। मदर जी उमरदार भए गेल होइए आ गाम के मरर छौ, लेकिन ज्ञान नहीं भेलो ये। हे ज्ञान हमरा सिखबै छी तू? ज्ञान छी की तू हमरा पुतोह के कहि देलहु जे हमर पुतोह हेते कानैया? तोहर पुतोह के छौ, हम कुछ ने कहलियो या। मरर जी। हाँ। लागै छै तोरा कुल खानदान में कोई नहीं छौ। ए फिर एहन बात नहीं बोलिए, हमरा कुल खानदान में के न छै गे? अगर जेकरा कुल खानदान में कोई बेटी पुतोह रहैया ओकरा मुंह से चलिए दू पुरस्कार भाषा की ओर। निकलैया। गंगानंद महलदार के पोता जानू कुमार की तरफ से 21 रुपए का पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दान क्या करना हो भैया, दान क्या करना तहु नाम लिखैला, दान क्या करना, दान क्या करना हो भैया, दान क्या करना, दान क्या करना हो भैया, दान क्या करना कि तहु नाम लिखैला, दान क्या करना। 21 रुपए से नाम लिखैला, नाम लिखा के नाम हो गैला। 21 रुपए से नाम लिखैला, नाम लिखा के भाग जगैला, भाग जगा के ना ओ भैया, भाग जगा के ना कहू भाग जगैला, धन ककना कहू नाम लिखैला, धन ककना कहू भाग जगैला, ये हो धन ककना कहू नाम लिखैला, ये हो भाग कहू नाम लिखैला, ये हो ए मरर जी। हाँ। अगर तू कोनो बात हमरा पुतोह के नहीं कहती हो तो हमार पुतोह हेते नहीं कानती मरर जी। अच्छा एक बात कह। हाँ। तू जाने छी कि ना हमार बेटा मर गेलिया? मरर जी फिर तू वह बात बोले छो आय हे हो तो हरे जे घर में मरारा जी। बेटिया हो भगवान बाबुआ। उ संसारे छे, सबके घर में छे। बेटिया हो बहुआ मरारा जी, हाय तमारा रखी हो कॉपी होता नगा नगा समय। चले पुरस्कार की ओर। आप है प्रभु के दरबार में अंशु कुमारी ऋतिक जी बेलारही की रहने वाले हैं। अंशु कुमारी ऋतिक कुमार, ऋतिक जी कहलिए के बात भेले, इनके तरफ से प्रभु के दरबार में शानदार 100 रुपए के पुरस्कार आए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो। है ना यान तोरा के कहे है ना यान आगू में जाका खार बहरे। दुल्हीन हे ओने चलता। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ई छोरा के ने नहीं नीक लागै छै। ए हाँ अरे सुन, हाँ बोलो ने। आप की हेते बोल? के हेतै तू अपना पुतहु के देखलो? मर पुतोह के देखेबी तब ने देखबे के हम अपने से। एगे देख- ननकी ए मरर के देखा दे त दुल्हीन के। बैठ। हेलो। चल जल्दी देखा। के हे बैठ। अरे बा हमरा ने के दुल्हीन के देखा न दही। दुल्हीन के ठीक से देखा दे। देखा दही। आहा देखलो मरर जी? हाँ पुतोह तो बड़ा बढ़िया छौ बड़की माय। एक बात सुन ले मरर जी। हाँ। एगो टका नहीं लेलिए पुतोह के शादी करे रहिए ने बेटा के। हाँ। 4 आना पैसा नहीं लिए ते एहन पुतोह छै बाबू। कुछो हुआ लेकिन पुतोह तू चुन के कैलिए। बुझलो कि नहीं? हाँ। अगर